जांजगीर जिला के नवागढ़ ब्लॉक के ग्राम पंचायत सलखन म स्कूल बाउंड्री वॉल अउ सीसी रोड के भूमि पूजन बर छाया सांसद रवि परसराम भारद्वाज अउ नरेंद्र तिवारी, सरपंच पति रामकृष्णा कश्यप, समस्त पंचगण अउ समस्त नागरिक मन के मौजूदगी म भूमि पूजन के कार्यक्रम संपन्न होइस। उहें, रवि परसराम भारद्वाज ह बताइस के लॉकडाउन होए के बावजूद ग्रामीण अंचल म विकास कार्य म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रेमसाय टेकाम ह स्कूल के उन्नति बर काम करत हे। शिक्षक, पालक अउ छात्र-छात्रा मन बर हाता के निर्माण करवात हे अउ कहिस, ग्रामीण अंचल के लइका मन पढ़ लिख के अपन माता-पिता, अपन शिक्षा, गांव, जिला अउ अपन प्रदेश के नाम रोशन करय, अइसे सोच ले वो अपन काम करत हे। के कार्य को आगे गति की ओर बढ़ाया गया। बहुत ही हर्ष उल्लास के साथ गांव में खुशी की नजर आ रहे हैं। ऐसे सरपंच हैं जो इस विकास की ओर गांव को ले जा रहे हैं। मैं बहुत बहुत धन्यवाद, बधाई देता हूं। बड़ी खुशी की बात है, आज हमारे सलखन गांव में भैया रवि भारद्वाज जी प्राथमिक शाला में हाता निर्माण के भूमि पूजन के लिए और डीएनएफ से 5 लाख रुपये के सीसी रोड के लिए पहुँचे हुए हैं। बड़े खुशी की बात है। छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री जी को हम लोग बधाई देते हैं कि इस कोरोना काल में भी ग्रामीण अंचल में विकास कार्यों में कोई बाधा नहीं है और विकास कार्यों को निरंतर गति प्रदान कर रहे हैं छत्तीसगढ़ की सरकार। मैं माननीय प्रेमसाय जी टेकाम जी को बधाई देना चाहता हूँ कि स्कूल की जो उन्नति का काम वो कर रहे हैं, शिक्षकों को और पालकों को और वहाँ के जो पढ़ने वाले बच्चे हैं, वहाँ पे स्कूल का हाता निर्माण का काम चालू किया गया। और ये माननीय शिक्षा मंत्री जी भी स्कूलों के प्रति जो उनकी सोच है कि छत्तीसगढ़ के बच्चे पढ़ लिख के यहाँ अपने गांव का नाम रोशन करें, अपने माता पिता का नाम रोशन करें और छत्तीसगढ़ का नाम रोशन करेंगे। इसी प्रकार स्कूल की उन्नति के लिए लगातार प्रयास कर रहे हैं।